बाबू। हाँ भाई। वो जाके आवां थे हम। अर के बोल्या करै, तबीयत पाणी ठीक सै के थारी? तबीयत तो भाई बेरा है थमनै जिसी रहे ही। आसंग तो होंदी कोनी, करूँ के? इब तो जिस पर राम रखेगा, रहना पड़ेगा। बाकी भाई दवाई ल्यूं, सै किमे आराम फलता था। थम कित चाल पड़े? वो ऑफिस के चक्कर में थोड़ा बाहर काम था बाबू, उधर जाके आणा था। अच्छा, हो आओ भाई, यो काम भी जरूरी। हाँ। जाना तो पड़ेगा। अरे बाबू, किमे काम हो ना तो बाळकां नै बोल लियो, कदे आप पे दुखी हो रहो। थारे को भी आदत सै बाबू, आप पे काम करण की। ठीक सै भाई, मार लूंगा रुक्का, मेरी तो हिम्मत कोनी उठण की। अरे बाबू, इब तो थारे दोनों बेट्यां की बहू आ रही है, खाट पर बैठे सेवा करवाओ। देख बाबू, जै आज माँ होंदी ना तो कितनी खुश होंदी। ठीक है भाई, उसकी बेचारी की किस्मत में कोनी था ये सुख। अक बहुआं पै सेवा करवावे, अपने चालते हाथ में चली गई बेचारी। देख, के बात मार्या करदी, बोले, थारे दोनों का ब्याह होगा ना, इधर पाँ दबवाऊंगी, खाट पर बैठी चाह मांग्या करूंगी उनते, थारी बहुआं की रैली काढ़ी रखा करूंगी। भाई, के करां, उसका साथ ही इतना था अपने गेल्यां ना, सपने भी उसने बहुत सजाए थे। अक दोनों छोरियां के ब्याह हो जाएंगे, बाळकां नै खिलाऊंगी, मेरे पोता होगा, पोती होगी, फिर तो ऊपर आला राखै, आदमी नै उसे बल रहना पड़े। लेगी भाई वा सपनां नै गेल्यां, के धरया। चलां बाबू, हमनै वार हो जाएगी फिर। हाँ, ठीक सै भाई। ठीक सै बाबू। आराम तै जाइयो। हाँ। ठीक सै। ध्यान रखियो अपना। अच्छा बात। भगवान इसे छोरे सब नै दिए भाई, इतना ख्याल राखै। उसकी बावली किस्मत में कोनी था, बहुआं पै सेवा करवाऊं। चलो, के करया जा सके। लाइटर कड़ै धर दिया इतनी देर में? आड़े धरया होगा। के आड़े धरया होगा? मेरा तो दिमाग ए काम करना बंद कर गया। गए दिखावा तो। ये के न्यू ए चले जां, कती लहू पी लें सबेरे की। एक टांग पे लाग रहे हैं, इब न्यू कर दो, इब म्हारा यो कोनी मिल्या, इब यो कोनी मिल्या। आदमी के अपनी अपनी चीज ना संभाल सकते? हे, अपने आदमियां नै तो छोड़, उस बुड्ढे कानी तो देख ले, उसने कती बिरान माटी करके धर राखी अपनी। बिरान माटी तो करेगा वो तो, जब उसके लाल उसकी सपोर्ट करे हैं, बेरा है, बहू थोड़ी नौकरानी ले राखी है दो, और तू जुकर ढालेगा ना ढल जाएगी। बाप नै तो फिर थोथ पावेगी। आपां पागल थोड़ी हां बेबे, अपणे भी तो जी सै। ए मेरी बावली बाण, अपना जी किसनै दिखै इस घर में? सारा दिन सवेरे 5 बजे उठां ना, फिर भी पहले नहीं उठ सकती, यो काम नहीं कर देती, बाबू नै टाइम पे चा नहीं दे देती। अरे भाई बाबू, बाबू नै तो मौका चाहिए, बेट्यां की आवाज सुणी ना, नीचे तै रुक्का मारण लग गया नै। चल तो सारा दिन ना खाण पीण नै नहीं देते हम। कती जीणा हराम कर दिया बेबे। साची पूछै नै तो ना जिंदगी तो माँ ए धोरै थी। एक कदे सूतियां नै कोनी ठाया करदी, अक मेरी बेटी है ना नींद खराब हो जाएगी। अर आड़ै, आड़ै कोई न्यू ना देखता, कै बजे बेचारी सोवै है, कुयां उठै है। आए शालू, कई दिन हो गए माँ तै बात करी भी, मिला ले ना फोन। ए मेरा तो न्यू हो जा है, मखा माँ का फोन आया ना, मेरा रोणा शुरू होया और दुखी हो जाओगी ना, तो जी मेरा कई बै करै है अणकी सारी बता दूं। बताणे ही पा। सही कह, आज तो मिलाऊंगी फोन। माँ भी दुखी हो जा ना, अपणे बिना उड़ै एकली पड़ी है, हम आड़ै दुखी हो रहे हमारी माँ बिना। हरे राम हरे कृष्ण हरे गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। नीलाम्बुश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या। हे माता रानी, रुक जा, एक फोन आ रहा छोरी का। ले मेरे दे दे। ठा तो लेण दे, ठा लिया। हेलो। हेलो। माँ। हाँ बेटी। के करै तू? ए के करूं थी, तड़के तड़के नहा धो के पूजा पाठ करूं थी। तम भी इसे बखत पे फोन करो, माई रानी भी मनाणी पड़ै है। तेरी बाट देख के फोन करे हमने तो, तू आप तो नहीं कर सकदी। आए, रोण बरगा मुंह है तेरा तो। रोण बरगी हालत हो रही है हमारी। क्यों? हम तो को मरण के ना अर को जीण के ना, जीणा हराम हो गया। तो बात बताओ ना, के बात हुई है? माँ, ये बुड्ढा नै जीणा हराम कर राख्या हमारा। अच्छा है। और? न्यू क्यूकर? कदे किमे काम बता दे, कदे किमे, जणु हम नौकराणी हां दोनों बाहण, आगा आगा हांडी जावां इनके। बावली सो तम, कई बात मन्ने न्यू शक हो सै, तम मेरी औलाद सो भी कोन्या। माँ, ये हमने आड़े दुखी करे हैं अर तू म्हारे पे शक करदी रह, हम कित चले जावां? बेटी, अपना ढूंढ बसाणा हो ना, जब लुगाई सौ तरियां चलत्तर खंडा दे, अर तमने तो सौआं में तै एक भी ना आंता। माँ, सवेरे 4 बजे उठां, रात ने 10 बज जा सौंदी सौंदी काम करदी करदी, और के करां घर बसाण खातर? मेरे लेखे चाहे 2:30 बजे उठ लिया करे, जब अक्कल ना हो दिमाग में, तो कै बजे उठ अर कै बजे सो। अरे, थारे पे एक बूढ़ा काबू में कोनी आंता, हैं? माँ, बूढ़ा के काबू में उसके बेटे हैं, हमने किमे कह दी ना, बुरा हाल कर देंगे। बेट्यां ने बेरा भी ना पाट्टै, इसा हाल कर द्यो उसका। रहण दे, न्यू थोड़ी होया करे, एक घर में रहण लाग रही, बेरा ना पाट्टै। अच्छा, ले फिर मैं बताऊंगी तमने के बात सै। ए, तम न्यू करो। के करां? जुकर मैं कहूँ ना, बस न्यू कर द्यो। बस इतना ही कर द्यो, ले बस। ठीक सै माँ, जब या बात है ना, तो हम कर देंगे। देखिए कदे हम फंस जावां। ए मेरे राम, कई बता शालू, मेरा ऐसा जी करा तेरे सिर में ईंट मार दूं मैं ठा कै ना। फिर के करूं, बेटी होगी तू। ठीक। तन्ने भरोसा कोन्या के अपनी माँ पे? कर ले अपना काम, हमने गलती कर दी फोन करके, कर देंगे, कह तो दी। ठीक सै। ए मेरी माता रानी री। सुनो के? कहाँ तक लगे रहोगे काम? क्या हो गया, बता? मैं न्यू कहूँ थी, वो माँ तै बात हुई थी आज। अच्छा। आसंग थोड़ी कम है उनकी। किमे तो ओड़ घर में एकली रहगी, हैं? बाबू जाए पाछा न्यू है, कोई बोलणिया ना, चालणिया ना। अरे एकला आदमी तो न्यू कहा करे, खाली दिमाग शैतान का घर होया करे। अरे एकली ने तो ऊं भी पूरा घर खाण ना आवे। या ही तो चिंता मेरे हो रही है, वे घणी और बीमार ना हो जा। मन्ने न्यू सोची है, जब तम हाँ करो तो माँ नै आड़े ले आवां। न्यू है, भरया पूरा परिवार है अपना, बोलेगी, बतलावेगी, सुथरा खावे पीवेगी, तो तावली ठीक हो जाएगी। बावली, या बात ये पूछण की है? माँ है आखिरकार वा मेरी। मन्ने बेरा है, तम बड़ा मान द्यो हो उन्ने, पर पूछना तो बने है ना। न्यू है तड़के। बाबू ने एतराज ना हो जा। बाबू ने के एतराज होता? फिर भी पूछ लियो उनते एक बार, कदे बाद में माँ आ जा अर वे गुस्सा होवे। बाबू क्यों गुस्सा करेगा? ठीक सै, आड़े आ जाएगी माँ, संभाल हो जाएगी, बीमार सै। ठीक सै, तो फिर मैं माँ धोरै फोन कर दूंगी, आ जाएगी। ठीक सै, कर दे माँ धोरै फोन, आ जाएगी। अरे काम करियो ना आप, जब अपना टाइम लागे तो ले आइयो माँ ने जाके। एक टाइम तो तन्ने बेरा ऐसा ही लगेगा ऑफिस में, अगर जब टाइम लगेगा तो मैं ले आऊंगा। ठीक सै, तो मैं फोन करूँ माँ धोरै। ये छोरी भी है ना, बेहुद्दी की बेहुद्दी। इन पर बता, यो बूढ़ा काबू में नहीं आंता। इनके ये घर के मामले भी मन्ने सुलझाण ती आणा पड़े है। ए क्यों बूढ़ी रांड ने दुखी लाग रही हो करण? बता, थारा के अचार घालूंगी मैं? एक भी संस्कार मेरा नहीं ना मैं। आए, खोल दे। आ, खुले पड़े हैं ये तो। ओहो, माँ, तू ही बजा दी के गेट ने? ए, के बरण? के हो गया? गाम में दुखी होगी मैं ते। फिर क्यों छो मोरे? चाल इबे, नींबू का ठंडा पानी पियाऊंगी। चाल। चौधरण, राम राम। के बात होगी भाई इसी? चौधरण चाणचक देणी सी। ना राम रमी दी, ना और। क्यों, बात तो सही है। ला, की होगी छोरी तो मेरा। और राम राम। एक बात बताओ कि थारे दोनों पे यो बूढ़ा कोनी संभलता? ओहो माँ, बताई तो थी, इस घर में म्हारी ना चालदी। क्यूकर चालैगी? इंसान का आगा घेरणा पड़े है, जब जाके डट्या जा है, या रोण बरगी शक्ल करया तो कोई ना जीण देवे। माँ, मैं तो फिर भी हिम्मत कर ल्यूँ। या है ना तेरी बड़नी छोरी, या डरपोक। ए, के न्यू ब्याही थी मने, अक छोरियां का पिंजर बंध जा, हैं? मने तो न्यू ब्याही थी, मखा ले हाथ तले के बटेऊ सै, अर सासू है, उस टाइम पै तो वा मरण नै हो रही थी, भाई रोई। मने न्यू सोची बखत ही गला छूट गया, अर छूट भी गया था गला। माँ। इब यो थारा सुसरा। जब मेरी सासू जिंदी होंदी ना, तो के बेरा इस घर में म्हारी कदर हो भी जाती, अर कम तै कम अपणा लोग का तो धंधा करती वा। पर इब तो हमने नचाण लाग रह्या सै। और के माँ, इब तो इस बुड्ढे का गू-मूत भी हमने करणा पड़ रह्या है। मेरी बात सुणो तम, तम न्यू करो, थारे बटेऊआं नै ल्यो मुट्ठी में पहलां तै। वे तो कोनी आंदे। तै स्यामी हो ल्यो। तू माँ है कि म्हारी दुश्मन है? के चाहवै है? हम स्यामी हों अर म्हारे हाडां नै बधा दे। हाय, हाडां नै क्यों बधाऊंगी? आदमी हुए भी म्हारे। हम तंग पा रहे हां बस इस बुढ़ंगड़ तै। इसा कोई रास्ता बता, इस तै गैल छुट जा म्हारी। 15 रुपया की गोली आवै बेबे। है? वा दे दियो। सारी उल्टी बात बताओगी, गलत बुला लिया लुगाई भी। तमने सही बात बताऊंगी, तम है ना इस बुड्ढे का किम्मे काम ना करो, इसने सड़ लेण दे। हाय हाय करके अपणा मर ज्यागा। ए, सुनो, या बात तो माँ ठीक है। इब तम आगा आगा हांडी जाओगी, इसने चा पाणी दी जाओगी, टेम पर रोटी टुक्का दी जा, तरसा द्यो, धोरे कै लिकड़ जा, चीज दे ना। ये खा पी के तो पड़न लाग। हाँ। अर जे इसने बता दी सा नांदे बेट्यां ती फेर? इसी बण जाओ भीत, हाजी हाजी राखो उस टाइम पे। पर माँ, बोले। ये बुड्ढा किसे तै किमे ना बतावे। हाँ, और बताओगा तो बता देगा। तम, वही बात है, तिरिया चलत्तर लुगाई जितने तक कोई कोनी कर सके बावली। उन आदमियां ने न्यू दिखाओ ना तम, अक म्हारे तो फालतू सेवा तेरे बाबू की तम भी कोन्या कर सकते। उस टाइम पे इसी हो जाओ। ठीक सै, फिर उनका आगा आगा काम करना है ये बस। तो भूखा मर कहने का मतलब सै दो रूप दिखाओ। हाँ। आगे किमे। या फिर भी समझदार, तेरा तो वो बंडला वाला दिमाग है जिसा ना, स्कूल में भी तू न्यू ना गई। या भी न्यू दुखी थी, इब तन्ने देख के बोल रही है या। ना हे माँ, इस तै तो फिर भी ठीक थी मैं। अच्छा, इब बात करण का टेम कोन्या, इब तमने इस तई सबक सिखाण का टेम सै। इब इसकी घीसणी बांध द्यो, बस यो किमे मांगे और जब भाई मुंह फेर के चली जा। आप तो उठ के अगले पे लिया कोन जा, भूखा मर ज्यागा, ऊ ना मरेगा तो ऊ मर ज्यागा। शालू, ये सारी चिंता छोड़ दे, माँ आगी सै, इब अपणे सुलटे दिन आगे। आड़े रहिए, तू जाइए ना, कदे मैं तो कित्ते ना गड़ती, तम गड़ण द्यो सो मने कित्ते। रहण दे, मैं एक हफ्ता तो अपणा घरां भी ना रहती, माम्या का नाम लेके लिकड़ जा जब भी। इब तो छोरियां का री सूं, इब कित्ते कोनी जा। और तम एक बात भूल गई के, थारा दादा क्यूकर टपाया था मने? वो न्यू तेरा सुसरा जागा, और मैं न्यू ना जा। इब तो उस दिन जांगी जब तेरे सुसरे की तेरहमी हो लेगी। इससे पहले मैं ना डग्या करती। चल फिर तो ठीक सै माँ, सुकून मिल गया हमने। इसमें बात ना बणे, किमे खाण पीण का बणा ल्यो और खवा द्यो, भूखी मरूं हूँ। तू भी माँ एक नंबर की भुक्खड़ है। ल्याऊं बणा के, के बणा के ल्याऊं? देख ले मधु इसके बोलणे। ए, जो माँ कहवै ना, वाही चीज बणा के ल्या, जा। ले मधु, मन्ने तो ऐसा लगे है, मन्ने सुख नहीं, दुख होया हो। ए बेटा सालू, ए बेटा सालू, ए सालू बेटा। के हो गया बाबू? आड़े तो सूं। ए बेटा, आज उल्टी पड़न लाग रही सवेरे की। ए बेटा, छोरियां ने बुला दे, मन्ने दिखा ल्याऊंगा एक बार। आज घणा जी घबरा रहा। ना ए बेबे, इस आदमी ने तो कति नाक में दम करके धर दिया। पड़्या पड़्या भी खाट में तो भी सांस नहीं लेण देंदा हमने। एक बात बता बाबू, तन्ने तो जरा सी लागी, बोल्या छोरां ने बुला द्यो। सरकारी कोना नौकरी, प्राइवेट सै, न्यू छुट्टी रोज की रोज ना मिले। अर इब तो वे गए थे, इब उल्टे ऑफिस में तो भाजेंगे। पागल हो रहे हो के? ना बेबे, उनने तो बस एक ए काम सै, अपणे बाबू का आगे पीछे हांडी जांगे। और तो कोई जिम्मेदारी उनका सर जणा है ही कोन्या। बाबू, बुढ़ापा में ना होया करे हारी बीमारी भी, गोली दवाई ले ले माणस, आराम करे। आए, मन्ने नू बता, इतनी सारी तो ये दवाई लेण लाग रहा है, इसका असर भी ना करदी के? मन्ने तो इसा लागे है जानबूझ का फंड कर रहा है, चलत्तर बाहर है इसने। ए असर तो जद करे ना, जब है ना खाण पीण पे इसने कंट्रोल हो, दड़ी पक्का खावे सै, नाज का तले दब जा ना सारी गोली। नाज का तले नहीं बेबे, चट्ठे का तले दबे हैं, भावों तो इसने हम चटकारे। नू बेरा है, दवाई पाणी ले है, तो परहेज भी बता राखे होंगे डॉक्टर ने, वे तो करे कोनी। परहेज कौन करे, आप इन बिरान करेगा। ठीक सै, वे ऑफिस में तो भाजेंगे, आड़े घर ते भाजेंगे। देखा ना किसी एक्टिंग करा है, इसने तो फिल्मां में भर्ती कर दो, उड़ा मरण के रोल बढ़िया करेगा बीमारी आले यो। तू बावली सै, दो आने अपने घरां नहीं आ जाए, ऐसा काम थोड़ी करेगा यो। ए चाल ना, इसका तो रोज का काम सै। अर देख थूक थूक के घर में सड़ांत पैदा कर दी इस आदमी ने। चूल्हा धोरे तो या खाट गेर दी बेबे, टूक पोण का भी जी ना करता मेरा तो, साची पूछे तो। ए तू चाल ने, गैस पे बैठ कर रोटी पो लिया कर, क्यों इसकी जड़ में बैठा है? आज तक कदे नू ना बोले तुम, आज की ढाल बोलो। बुला दो एक बार बेटा। बाबू, क्या हो गया? ठीक सो तुम? पानी, पानी दे। के बात बाबू, तबीयत घणी खराब है के? ना बेटा, खांसी उठाई थी, अब तो ठीक सूं। आजा बैठ जा। तो पेपर पापर हो लिए तेरे? बाबू, पेपर तो हो लिए, थारे के हो रहा है? के बताऊं बेटा, तेरी माँ मरया पाछे समझ में ना आ रहा मेरे तो, दिन पर दिन तबीयत खराब होण लाग। बाबू, टेंशन कम लिया करो माड़ी सी, टेंशन तो हुआ यो सबकी में। खुद का ध्यान रखा करो माड़ा सा। ध्यान तो रखूं बेटा, फिर के करूं? देही इसी हो रही, कोना मेरे पर संभाला जांदा सौदा। कोई ना बाबू, इब तो मेरे पेपर भी हो लिए, मैं संभाल लूंगी आपने। कोई ना बेटा, जा, हारी थकी आई, चा पानी पी ले, कर ले आराम। या बीमारी तो के लागी, सारा की चिंता हो रही। अरे छोरी देख, खामखा चिंता कर रही है। और तो सारी आंद कट्ठी होगी, उल्टी भी ना पड़ती। सुखी हुआ। सुखी हुआ कहाँ? मर गया मैं। अब तो खाट भी भीतर लगा ली। घाम हो रहा क्या? टाइम भी घणा है, बहू भी बेरा ना कित गई, रोटी भी ना ल्याई आज तो। और सरकारी मुड़ी। ओके, पड़े पड़े गुजारा हो सै। चल, करांगे हिम्मत, रोटी तो खाणी ही पड़ेंगी। और आप घाल ले भाई, ना घाल नहीं तो। क्यों शर्म भाग रही है तेरी, है? कती ए जमा निरभाग है। इब ती तै उल्टी पड़ती हांडै थी, इब तू टिक्कड़ घाल के बैठ गया। न्यू तो देख लिया कर के खाणा चाहिए अर के ना खाणा चाहिए, हैं? आंत करड़ी हो रही थी। होएंगी आंत करड़ी, अर टिक्कड़ खा के तो और करड़ी होएंगी। पाणी पी ले अपणे, बता। किमे ना खा रख्या, उल्टियां की मारी। ये जी करया था थोड़ा, मैं खा लिया एक रोटी। ना, तू एक बात बता, अरे बीमार आदमी का तो ऊं भी जी ना करया करे खाण का, अर तू गचड़ गचड़ रोटी खाण लाग रह्या, अर सारे घर में थूकता हांडै है, तन्नै शर्म नहीं आती? मेरी छोरी कोन्या करै यो बांसला काम, समझ गया? थोड़ा हाथ देख अपणी देही नै, अपणी उम्र नै। अरे तू छोटी छोटी बाळकां पै तू अपणा थूक ठुआंता हांडै, उल्टी ठुआंता हांडै, अपणे आप साफ कर लिया कर उननै। बता दी है, मेरी छोरी हाथ भी नहीं लावैंगी, अर जो तेरे पै होंदा हो ना, तू वो कर लिए, हमनै डर कोनी लागता। अर सुण मेरी बात, जै तन्नै रोटी खाणी सै ना, तो पहले दे वो खखार का तसला, उन्नै जाकर कुरड़ी पै फूक आ। ए, क्यों सारा घर में तन्नै सड़ांद ठा राखी है। नाक बंद करके भीतर बाहर बड़ना पड़ै है। खड़्या हो ले, चल जा। कित्ते नहीं मरता तू, कित्ते नहीं तेरा अटैक आंता। मर जा, तेरी रांद कट जा, इन छोरियां का भी गैला छूट जा काम करण तै। ए बेहूदे, बेसुरे, बेलखणे, अक्कल कोन्या तेरे में? अब ऊंट जितना लंबा तू, अर तेरे गोड्यां में भी दिमाग कोन्या। चल्या जा मेरी आंख्यां आगे तै। गज बणा द्यूंगी, माँ ए न्यू सूं। तेरे बरगे का जाबता बांधणा हमनै इब। सरक ले नै, मर सै तू। अरे जूते मेरा बाप ले जाएगा, ले जा नै। अगाड़ा किते का, खा ना खावण दे, खड़्या डरावा खेत में, खा ना खावण दे। देख, मैं खा के दिखाऊंगी तन्नै रोटी, क्यूकर खाया करै। हे परमात्मा, ये छोरी सही है कह सै, सै तो बेकार है। ए, यो तो के बेरा हाथ भी धो रह्या था कि ना धो रह्या था, हूँ तो खा लेणे नै बता। बाबू, यो क्या करण लाग रहे हो थम? तारो इसनै। के हो गया बेटा, के रहा मैं? धरो। बैठो थम। वो के रहा बेटा? बाबू, थम क्यों करो हो? भाभी आपे कर लेगी। किसने कही है थारे ती करण की? बेटा, किसे ना कही मेरे ते तो। इसमें उल्टी आल्टी पड़ी थी, बांस हो रही थी, मालूम मैं खुद ही गेर आऊं सूं। बाबू, तमने करण की कोई जरूरत कोनी यो सब, मैं कह के आऊं भाभी ने। रहने दे बेटा, क्यों कहवै सै तू? घाल ले, तगाजे तै हाथ चलाया कर। मैं क्या करूं? तू तो एक जगह धरी गई, खड़ी होके पकड़ लेता हूं कट्टा ने। भाभी, के चल रहा है वो? क्यों, के चल गया? बाबू उल्टी का तसला गेरण लाग रहा है, थमने दिखता कोनी? ओहो, तो बाबू की मेर म्ह आई सै बेटी, तो एक काम कर दे, उस तासला ने तू ए पटक आंदी कुरड़ी पे, अर मुंह ठा के आई इतने। भाभी, मन्ने मेरे भाई तै बता दी ना, घर तै काढ देगा थम इन्हें। इस सोच ने ना बंद कर ले, भाई तै बतावैगी। बात बता, क्यों तेरे भाई टीरी खा के लाग रहे म्हारे पे, हैं? इसा काम कर देंगे, खां ने कुत्ते खीर, कदे बहका मारी और किसे के। अर तू ये स्कूलां में, कॉलेज में ये सीख के आओ के तमी? कटवा के सत्तर ढाल के जूत रे, जबान तेरी लपर लपर चाले सै। ये सिखावे है के? और इतनी दया है तो अपणा बाप का काम करके क्यों ना आई ने तू? भाभी, सही बोलूं मैं, बहुआं के लक्षण ना होते ये। सुण तो, बेटियां के लक्षण भी ये ना होंदे जो तू ये पहनावा पहर रही है, ठीक सै? अगले घर जाणा सै, कोई लक्षण ले ले, रोटी टुक्का करणा सीख ले, नहीं हमने गाल खुआवैगी। कह देंगे बिना माँ की बेटी थी, भाभियां ने के सिखाया इसती? अर के कहवै है, भाइयां ने बतावैगी? जै तन्ने जबान भी खोल दी ना, पहले तो तेरा बाप का काम निपटावांगी अर फेर जबान काटूंगी तेरी। कदे खोई फिरती हो। जै तेरे बाप ने सही सलामत देखणा चाहवै ना, तो अपणी सोच ने बंद राखिए, मुंह म्ह तै ऊ भी ना कर दिए। किताब अर घर का काम, ठीक सै, आड़े पर ध्यान होणा चाहिए तेरा। अर जै बाबू का काम करणा हम तन्ने दया आवे है, तो एक काम कर, वा गंदगी तू साफ कर लिया कर, भाइयां ने तो बताणा रहने दे। अरे मैं तो न्यू कहूँ हूँ, भतेरी पढ़ ली, घर का काम सिखा इसने। बात तो सही कह, बाहर ये कुलछणी ये लक्षण सीखे सै, भाभी के करे सै, ससुरा के करे सै। जा, वो भांडे पड़े हैं, उन्हें मांज। छोटी छोटी मुरी, मुंह तै बारे बार बोल रहा है। अरे, मैं तो सोची ना थी, या भी इसी बात कह सकै है। वो बूढ़ड़ा सिखावे सै, मान चाहे ना मान, बेटा पे तो बता नहीं सकता, पार नहीं बसांदी, कदे बहू सुण ले, टींगरी ने सिखावे सै। बस तो फिर, पहले इस बुड्ढे का काम तमाम करना है, सोच ले। ए मरदा भी कोनी, दुनिया के बुड्ढे खपे सै, इसने मौत भी ना आती। ए, इसतै तो ऊपरला राम भी डरै सै, अक कित सड़ांद ने अपणा धोरे लेके जागा, जाते तो ठांदा कोनी। जै इसकी माटी संगवा ले, तो सही। सांस ना आ जा अपन। हमने सांस आ जा, सुथरी जिंदगी गुजारना, पर ना। आ जा। ओह, के बात बाबू, तबीयत ठीक कोनी लगदी थारी? भाई, आज घणी उल्टी पड़ी सै। और दवाई थी, वो भी खत्म हो रही सै। दवाई खत्म होगी? हाँ। बेरा ना भाई, मन्नै देखी, उन में सामड़ गी। दी कोन्या तन्नै बाबू तै दवाई, ल्याया था मैं। ओहो, मेरे तो दिमाग तै लिकड़ गई। घर में काम इतने हो जाए ना, अर वो भी बाबू नै पूछां ना जब भी, बाबू तबीयत ठीक है? हमेशा नू कह, हाँ बेटा फर्क है, कोन्या ध्यान रे, दे देंगे। चल ठीक सै, दे दिए। पर बाबू फोन कर देंदे म्हारे धोरै, म्हारे म्ह तै आज यार कोई सा है। भाई, आगे थम। तन्नू, तू कौन भाई बेबे? भाई बेबे। भाई, एक बात। के बात बेबे? बोलती बोलती क्यों रुक गई? किमे ना भाई, मैं थारी बाट देखूं थी, थम लेट आए भाई। ए बेबे, ऑफिस में काम घणा हो जाए सै, नुए चालता रह, कदे लेट और कदे बखत। और तू सारी बातें छोड़, नु बता पेपर ठीक हो गए तेरे? हाँ भाई, पेपर तो बढ़िया हो गए, ये तो रिजल्ट की बात है भाई। कोई ना, पेपर ठीक हो तो रिजल्ट भी ठीक आवेगा। एक काम करूँ, रोटी खा लूँ, इतने कपड़े बदल लूँ। हाँ, चल, हम आते हैं। देखा, के दुविधा में। जो छोरियां तै बताऊं, तो इन बहुआं नहीं रहण देंगे। नरसिंह, सारी उम्र का कलंक लाग जाएगा। अक एक बाप नै अपणे बेटा का घर उजाड़ दिया। किस खातर? अक अपणी सेवा करवाण खातर। देख, अरे या तो बिन माँ की बेटी हो रही है, या भी थारे की बोझ मांगे, इसनै भी तंग करण लाग। ना नरसिंह, तेरी के जाली उम्र तेरी तो, एक तो चीज पर रख रह ले कि मेरा 2 महीना का सै, 6 महीना का सै, या बुराई लेके मैं मर नहीं सकता। नरसिंह अपणा घर नै खा गया। बाबू, क्या करण लाग रहे हो? खड़े हो, चलो, खड़े हो। किसने कही थारे तै यो काम करण की? भाई, टाइम पास ना होता और पड़े पड़े कड़ नै खा ले है खाट। थमनै बेरा, मैं मेरा काम आप कर कर राजी सूं भाई। दिखै बाबू, किसी का संगसदारी। यो कौन सा तरीका टोह्या थमने टाइम पास करण का? बाबू, ये काम कर देंगे तो हम सुथरे लागोगे? वो कड़ै मर गए दोनों? सुणै के? अरे रहण दे भाई। ना बाबू, के वो भी काम करती होंगी बेचारी। बाबू, के करण लाग रहे थम? बावले हो रहे हो के? लत्ते हम धो देती। तो या बात तो मैं थारे तै कहूँ भाई। बाबू, ये काम करता सुथरा लागे के? पर हमने बेरा तो कोन्या था, बाबू गाबे धोण लाग रहा है। हाँ, कोनी बेरा था। बाबू लेके जा भीतरा नै। तू लत्ते धो दे, देख भी लिया रो किमे। जमा शर्म कोनी आवे, बूढ़ा आदमी पै काम डलवाणा। हम थोड़े करवावां थे। चल, धो दो भाई, चल रे। धो देगा तो धोएगा तो कोनी ये, हैं? ना बेटा, आगे घणा तू दयावान बणा था। ना शर्मा, अपणे छोरा नै के दिखाणा चाहवै है? मैं कमेरो हूँ। तेरी करामात देख लियो एक बार। नू दिखाणा चाहवै था माँ, अक बहू मेरे पे काम करवावे, ताकि वो हमने घर तै काढ दे। न्यू करो, भीतर का सारा गाथण ल्याओ उठा के, अर गेर ओड़ै, अर यो घाम में बैठ के धोगा ना, इसमें जब बेरा लागेगा, हैं? निचला कोना नट्या जांदा तेरे पे, मारूंगी ठोकर, जी लिकड़ जाएगा एक में, जब मेरी छोरियां पे बात आगी तै। अरे बड़े हांडै सै ससन यो, छोरियां नै दिखावै है। नरा ड्रामेबाज है यो तो। ना, पकड़ के ले जाके तने भीतर। चल, मैं पकड़ के ले चल, चल। चल। धोएगा बे। अरे, मेरे बाप के, बैठ, बैठ, धो। ए बाबू, गजब बना दूंगी। अरे चुप हो जाइए, समझ गई? चल भीतर, चल। तेरी टांगड़ियां तो मैं तोड़ूंगी, चल। ले, मेरे लथड़े धो, ले, धो। इब देखूंगी तने कमेरे। और यो खखार नहीं गेरा तने इब ठा के नै। चाहवै के है तू? हैं? के चाहवै है? चप्पलां तै उधेड़ दूंगी, अर मैं आ री हूँ। धो दूंगा मैं सारे, धो दूंगा। हाँ, जुबान नै बंद राखिए रे, नहीं जुबान का ताला लाणा आवै है मन्नै। मेरी छोरी तै किमे मत कहियो। फांसी तोड़ दी तेरी छोरी। छोरी तै किमे ना कहियो। बोलिया कर, एक्टिंग ना करया कर। बेकार किते का, खा लिया कालजा। तगाजे तै हाथ चला ले, इब तक पोचा भी नहीं मारा गया तेरे पे, और काम भी पड़े हैं। ए बेटा सालू, पोचा तो मार दिया बेटा, एक रोटी दिए, भूख लाग। कोन्या उरे रोटी, सारा दिन रोटी दे दो, रोटी दे दो। कम नाज खाया करे, यो नाज देह तोड़ दे सै, बुढ़ापा हूँ आ रहा है, सारा दिन चलेगा। ए शालू, दे दे, कोई बासी कुसी पड़ी होगी, खा लेगा। इसा तो काम भी करे है। तेरा ना बेरा पाटा माँ, कल तो नाट जाएगी, इब न्यू कह दे दे रोटी। ये तो जो डांगरां नै गेरांगे, उनमें तै दे दे दो रोटी। अरे फ्री का नौकर सै, न्यू देख। तो न्यू कह ना बासी दे दे। हाँ, फिर बासी को, और अंग्रेजी बोलूं मैं। ये पकड़ाया के? पकड़ाया। ए बात सुन। हाँ। वो काल आला सीत भी धरया है, एक मग्गा वो भी दे दिए। माँ, उसमें तो माखी पड़ गई थी। ये तो फेर। ले, और ये बच रही हैं, वो भी तो हमने गोलियां पे कम नाज खाणा है, पर ना, सारा दिन रोटी, रोटी। अरे खा कर रोटी, इन डोकरियां नै धो दिए, ठीक सै। हे भगवान, अरे इसी रोटी तो कोई कुत्त्यां कै भी लागे रे। मैं तो फिर भी इनका बाप सूं रे, मैं तो न्यू सोचूं था कि मेरी वजह तै मेरे बाळकां का घर बर्बाद ना हो, पर बहुत सहन कर लिया। ये तिल तिल तै मरण तै अच्छा तो नरसिंह चाल किते तो कोई कुआं झेरा और ढहेगा। एक ही बार अपनी जिंदगी खत्म कर ले, के बेरा मैं जाया पाछे इनका तो शांति तै बस्या रहेगा। बेरा ना कित गया, सांझ होण नै हो रही है। शालू, ए शालू, मधु ए। के हो गया माँ? काम का टेम है, क्यों रुक्के मारे है? काम का टेम सै, वो बुढ़ड़ा कड़ै है? मन्ने के बेरा, मैं तो सवेरे देखा था जब ते धो रही थी, मैं रोटी दी जब। जब पाछा मन्ने ना देख लिया है, वो बटेऊ आण नै हो रहे हैं। मन्ने ना दिख्या, डांगरां कानी देख्या ही मैं, उड़ै भी ना था। फिर इब के जवाब दोगी? भाई माँ, इस बुड्ढे नै तो लहू पी लिया। ना, यो न्यू लिकड़ क्यूकर जा है? और इतना सब बोल लग रहा है जब ये हाल है। वो तो उस तै उठ्या कोन्या जांता, वो न्यू सोचै खाट में मुंह दे ल्यूं। वो गया कित होगा, न्यू तो सोचो। जाण नै के काला पाणी जा था, आड़ै हांडता होगा, गू खांता। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, लिकड़ जा तो घणा बढ़िया रहवै, रोज होठ ना पीटणे पड़ेंगे। तू पागल है के माँ? तेरी बुद्धि गोड्यां में जा ली के? तन्ने न्यू ना बेरा, अगले अपने बाबू तै कितना प्यार करे हैं। जिसा नै आड़ै घरां नहीं पाया ना, हाँ। हमने छांगेंगे अर काढेंगे फिर तन्ने भी, भाजदी भूंडी लागेगी तू, देख ले। और के माँ, तन्ने कोनी बेरा उनके स्वभाव का, उनके धोरै हम रहवां सां। हाँ तो फिर भूंडा मुंह करया तो के होगा, टोह ल्यो। चल ए शालू, देख आवांगे, चल। तो फिर किसे पड़ोसियां धोरै बैठे हो, तावली खड़ी हो ले। ए बात सुन। हाँ। बाड़ियां कन देख आओ एक बार। एक देख हम आवां एकली। तो मन्ने के थारे गाम का बेरा सै, उल्टे काम तो तम करो। अबे देख के मैं आऊं। तावली आइयो। ए भाई रोइयो, तळै क्यों पसरी पड़ी हो? इब के तेरा सुसरा मर गया? वो कोनी मरया, पर म्हारे गळ में सांस अटक रह्या सै, ना तो ये बाहर लिकड़दा, ना भीतर नै जांदा। तेरा तो पहले अटक्या पड़्या है, के करेगी ये? शालू, किमे करण जोगी ना रही मैं, जब वो घरां नहीं आया ना, तो आज मर हमारी पक्की। आह, भाई। न्यू क्यूकर मीटिंग बना रहे हो माँ आज? कुछ ना बेटा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा। वे ना धरती में बैठे हैं बालक भी, न्यू चिंता ही में लागो, के बात होगी? ना किमे ना, वो बैठे थे थोड़ी आण। बाबू कड़ै गया? के? के हो गया? न्यू क्यूकर तुतला तुतला बोलो ना, सारे जने। बेरा ना तड़के न्यू कह गया था, मैं एक बार बाहर ती जाके आऊं। भाई, ये ना बताओ तुमने कुछ भी, मैं बताऊंगी थमने के सच्चाई है। सुन ली भाई, या थी सारी सच्चाई। ठीक है, लागी बेटे। ये कही है? खिंचावे। सुना है? माँ नै बेरा। माँ नै बेरा। के बेरा माँ तन्ने? मन्ने के का कोनी बेरा। बता दे माँ, जो सच्चाई सै साफ साफ है। वो ये कहवै थी, एक मेरा सुसरा हमने दुखी राखै है। जो या जीभ लड़खड़ाण लाग रही है ना, सब कुछ बयान कर गई। ये सारा करया धरया तो तेरा है माँ। अरे मैं तो न्यू सोच्या करदा, माँ नै उड़ै कोई सहारा कोनी, आड़ै आओगा तो उन्हें सहारा मिल जाएगा, पर तमने तो मेरा ही बाबू बेसहारा कर दिया। या उम्मीद ना थी भाई अमित, इन लुगाइयां नै तो फेर देखांगे। चल पहले बाबू नै टोह के लावांगे। चल छोरी। अरे बात तो सुनो। चुप हो जा। आगे सुना तारी। करवा दिया ना नाश, न्यू कहती बसा के जाऊंगी। बसा के जाऊंगी, फिर मेरे कह्या था तमने करया किमे? रहण दे, न्यू बोली, बोला मैं बेदिमाग की हूँ। अरे ये बात मेरे में दिमाग है। बेल घाल दियो उसकै, क्यां तै जाण दियो थी बाहर? भगवान, क्यों भला इस कलयुग में छोड़ गई तू? के कसूर था मेरा, जो इन बहुआं नै मेरे साथ इतना जुल्म करया? मेरे छोरयां की बहू नहीं, मैं बेटी करके राखूंगी। तू तो चली गई, मन्ने भी मेरी बेटी करके राखी है। फिर किते न किते कोई गलती होई होगी मेरे पर, जो इनने मेरे साथ यो सलूक करया। तू कह्या करती ना, म्हारा परिवार इतना शरीफ परिवार, इसी औलाद भगवान सब नै दे। हाँ, मैं भी न्यूए चाहूँ, भगवान इसी औलाद सब नै दे। मैं यो बोझ लेके जी नहीं सकता। अक तड़के गाम समाज मेरे ताने मारे, अक अपना ही बेटा का घर उजाड़ दिया इसने। अर स्याणी, तू तो ऊपर बैठी सब किमे देखण लाग रही। इब तू ये बता, मैं करूँ तो करूँ के? कोई तो रास्ता दिखा। न्यू देखूं तो कुआ दिखे, अर न्यू चालूं तो झेरा। जब बालकां तै किमे कहूँ सूं, तो मेरे छोरा का घर खराब होवे। और जो उन तै नहीं बताऊं, तो मेरा बुढ़ापा रुल गया। अरे दो-दो दिन के बासी टूक, वो नसीब में मेरे। स्याणी, मन्ने भी बस तेरे धोरे बुला ले। छिक लिया भाई जिंदगी ते। अरे स्याणी, मैं बस कति टूट लिया, मैं नहीं देख सकता। बाबू, बाबू, खड़े हो। आड़े क्या कर रहा है? उरे क्या करण लाग रहे हो बाबू? आड़े शमशान घाट में। अर रोण क्यों लाग रहे हो बाबू? बाबू, हमने सारी बात बेरा पट गया। बाबू, क्या होना है थारे गैल? चलो। इतनी शर्मिंदा ना करो। थम म्हारे आगे रोण लाग रहे हो अर हम थमने सिराणा देवां। ना बाबू, अरे थम तो इतने बड़े हो, हमने थारे गले लगना चाहिए। पर बाबू, जो भी उनने करया है ना, उनकी सजा तो उनने मिलेगी। बस थम चलो म्हारे गैल। ना बेटा। ना बाबू, आज चलो। मैं बोझ हो गया बहुआं पे। मैं उरे ठीक सूं। ना बाबू, हम ना पैग लगा दो ना। चलो म्हारे गैल, दादा म्हारी कसम बाबू। बाबू, बाबू, माफ कर दे हमने, बहुत बड़ी गलती होगी म्हारे पे। बाबू, माफ कर दे। खड़ी हो, खड़ी हो, ये फंडे रचाण ने रहण दे। बाबू, चलो थम। माफ ना करते जी हम। बाबू, सच्ची में गलती होगी म्हारे पे। हमने न्यू सोची, मेरी माँ जो बतावेगी, म्हारी भलाई की बतावेगी। हमने न्यू लाग्या करता बाबू, थारी सेवा करां, इनका 24 घंटे काम करते रहां, हमने नौकर बना लिए। बाबू, म्हारी बुद्धि पर पत्थर पड़ गए थे, म्हारे कुछ भी समझ में ना आया, हम के करण लाग रहे हैं अर के नहीं। माफ कर दो बाबू हमने। कोई बात कोनी बेटा, वो कहा करे ना, सवेरे का भूल्या सांझ ने घर ने आ जा, तू उसने भूल्या नहीं कहा कर। थारे अक्कल लागी, या है बहुत। के कहण लाग रहे हो बाबू? माफ कर दियो इनने, इनने इसे काम करे कोना माफी आले। बाबू, मम्मी सच में न्यू लगा था, जे आप घर में ना होने तो हम सुख शांति तै रहवां। ऊपर ते मेरी माँ ने म्हारे ती सलाह दे दी, पर हमने न्यू ना बेरा था अक यो सारा काम करके बसण की बजाय उजड़ जावांगे हम। अरे, तमने सोच भी क्यूकर ली अक मेरे बाप ने मार के तम आड़े बस जाओगी? उजड़ो तो थारा इब भी गा, अपणे झोले की झंडी ठाओ अर लिकड़ो आड़े तै। थारे बरगियां की इस घर में कोई जरूरत कोनी। मैं गलती मानू ना। इस गलती की कोई माफी कोन्या, समझ गई? ना बेटा, के कह, ये कित जाएंगी? और तन्ने कोई काढना है इसे ना, तो इसने काढ, जो कि इनने शिक्षा इसी दी है इनते, इसने कदे इनते अच्छी शिक्षा है ना दी। अगर अच्छी शिक्षा देआ, तो आज जो इनने करया है, ये कदे भी ना करा। अरे, ये तो भोली भाली से बेचारी, इनते तो जो पढ़ाया गया, इनने वो ही पढ़या। बाबू। और वो ही मेरे साथ करया है इनने। वा कहावत है ना, भला बेटी देखे आप घर, बाप घर, बरता आप घर। म्हारा दादा कटदा देख्या, क्योंकि मेरी माँ तंग थी और शायद उन्हें कदमां पर हम चाल पड़े। बाबू, गलती होगी म्हारे पर। बाबू, मेरा तो यो कहना है, जे इन पर गलती हुई है ना, तो पश्चाताप इनने करना चाहिए। बाबू, हम पश्चाताप आड़े रह के कर लेंगे। थारी सेवा करांगे बाबू। और मामी नू ना उजड़न दो। ठीक है चौधरी साहब, एक माँ ए बेटी का घर बसाया करे और माँ ए उजाड़या करे। मन्ने जो अपना घरां देख रख्या था, वो ये नियम अपनी बेटियां पर लागू कर दिए। और मन्ने नू ना सोची, यो बुढ़ापा तेरे में भी तो आ रहा है। कम से कम अपनी आगत सोच ले। मन्ने नू ना सोची, अक तेरा बुढ़ापा किसा जागा। अरे तेरे तो करण आली दो दो बहू भी हैं, मेरे तो कोई आगे पाछे भी कोन्या। पर फिर भी मैं एक बार भी ना डरी भगवान तै। अक तू के कारनामे करण लाग रही है। अर या गलती सारी मेरी है। मेरी बेटियां तै हिस्सा देण की कोई जरूरत कोन्या। वह बहुत भोली है, ज्यूकर पढ़ाओगे ना, न्यू पढ़ लेंगी। हाँ। तो मेरा बाबू है, जो इतना बड़ा कांड करया पाछे भी हमने माफ करण लाग रहा है। चौधरण, आदमी खुश हो ले है अक मैं पाप करूँ छूं, किसे की आत्मा सताऊं, वो उस खातर खड्डा खोदे है, लेकिन उसने नहीं बेरा अक ऊपर लगी लाठी पड़े है ना, बिना आवाज करे पड़े, वो खड्डा उससे खातर तैयार होवे है। चौधरी साहब, घणी सी तो कहती कोन्या, अर ना मेरी गलती माफी के काबिल है, पर फिर भी उम्मीद राखूं, रहमदिल इंसान माफ कर दिया करे। मैं तो नजर ठा के बात भी ना कर सकूं। मैं आज चली जाऊंगी अपनी बेटियां का घर छोड़कर, कदे जिंदगी में उल्टी नहीं आऊंगी। माफ कर दे। बाबू, तन्ने माफ कर देंगे, पर म्हारे तै माफी की उम्मीद ना राखियो। हम तमने जद माफ करांगे, जद तम बाबू की सेवा करोगी। चलो बाबू, चल बेबे। बेबे, गलती तो अपने तै होई है, अर आपां इस गलती ने सुधारांगे। वो कहा करे ना, अक पराई सीख तो पत्थर ने पाड़ दे, ये तो परिवार था, पर आपां दोनों मिलकर ना इस परिवार ने जोड़ांगे। आजा, बाबू की सेवा करांगे।